मेघ कमिला वर्षा भी छाड़िला तथापि जीवन ए पानी घेर रे अटकी रहिला। कमिछि बन्या किंतु भासुछि घर द्वार कमी बढ़ी असुविधा हेले बढ़ुछि दुर्दशार भार। आमे अछु बालेश्वर दामोदरपुर पाखरे जोठी लोक माने बन्या परे मध्य असुविधार सम्मुखीन होउचंती। ये रहिछि सीधा सड़क चित्र जेतेबेले घर जलबंदी होई रहिछि लोक माने अनेक समस्यार सम्मुखीन होउचंती। तांगठु प्रतिक्रिया नबा आज्ञा बन्या छाड़ीछि किंतु दुर्दशा कमिनी कोन कोन समस्या भोगुचंती। प्रथमत पानी पीवा पानी रे बहुत समस्या होउछि माने गोलिया पानी आसुछि हला एठी जो बांटुचंती पानी से काहा को दउचंती काहा को दउना ठीक ठिकाना नहीं समस्या होउछि। तापर आउटा कथा पानी तो बढ़ुछि दुर्दशा तो ये होउछि पानी निष्कासन ठीक से हेई पारुनी। ड्रेनेज सिस्टम बहुत बालेश्वर टाउन ऊपर आपण देखिबे ड्रेनेज सिस्टम बहुत पोर अछि सेटा भी सुधरा जाउनी प्रशासन किसी शुणुनी। केते समय धरी वर्तमान आपण जलबंदी अछंती। काली राति पाखरु पानी बहुत जोर बढ़ुछि पानी। कौन कौन समस्या अच्छी जहाँ को समाधान कले ए जलबंदी समस्या आसीबनी बोली आपण भाबुछन। प्रथम तो ड्रेनेज सिस्टम दरकार नदी कूलर सेठी पत्थर बंदा निहाती करबा को पड़ो काने आस्ते आस्ते नदीटा खाई का जाउछे। मु भाबुछि जोटा कि किछि मात्रा रे समाधान पानी कथा त किछि सेमिति कहि होबनी पानी तार वर्षा हबो तार बढ़िबो किंतु मुख्यतः आमर बालेश्वर टाउन ऊपर ड्रेनेज सिस्टम रहिया निहाती दरकार। तबे आमे आउ जोंठु प्रतिक्रिया नबा माउसी देखुछु आमे जेहेतु ग्राउंड फ्लोर रहिछि घर भितर मध्ये पानी पसिछि रोसई करिवारे मध्ये बहुत असुविधा होतबो कोन कोन आउ समस्या आपण देखुछंती। कोन आउ समस्या देखा पानी रो तो समस्या एठी भलो पानी नाही पीवा पानी टिके मिलुनी आ रोसई कोथर करिवे सेई पानी करिवे खाई की रोग हबो। जो सरकारी जल दउचंती कि जल दउचंती से भगवान को जाना जहाँ भी हो लोक तो खाई की बंचिबे ना। तबे आपण ए समस्त शुणुले प्रतिक्रिया जे मु आउ एक सूचना दे रखे जेहेतु आज पूर्णमी रही तेणु समुद्र जल टाणीबार असुविधा होची जेहेतु ये रही नई पठा बुढ़ाबलंग नई पठार उपकूल अंचल से वर्षा जल ए स्थानीय कॉलोनी परिकी रही। तबे आमे आउ जोंठु प्रतिक्रिया नबा आज्ञा जेतेबेले बन्या कमी जाइछि किंतु ये उपकूल अंचल वर्तमान जलबंदी केमिति कोन समस्या देखुछंती। समस्या तो कालठू आम देखुचे टिल ए पर्यंत आम समस्या देखुचे जे मूल कथा हूँ नदी पाखरे जदि बंध तैयारी होता ताले से पानीटा निश्चित एठू एटा जेहेतु पाखरे अच्छी तेणु शीघ्र पानी आसु शीघ्र माड़ी जाउछि तेणु सेठी निश्चित गोटे बंध जदि करा जांता एटा सरकार तरफ आमर रही गोटे सरकार एटा पदक्षेप नेले निश्चित पानीटा टिके आमको डिले हेता हवा पई सेटा होउनी जे मुख्य समस्या होछि बंध आउ आपणकर जो कलभट सिस्टम नाही आउ विशेष करी एई सब समस्या पई एठिकार पानी होछु एक द्वितीय होछि एठी मूल होछि पानी समस्या जदि भी ड्रेनेज विथ जो पीवा पानी एठी मुख्य समस्या जे जदि भी सरकार तरफ जोगे दिया होछि से पानी अपरिष्कार अधे दिन खराब आसुछि एई बर्तन जल पई बर्तन समस्त एई जल को यूज करिवे निश्चित रोग आक्रांत पड़े। तेणु मो प्रशासन को अनुरोध करुच्ची निश्चित ए अंचल विशेषकर दौड़ीभंगा दामोदरपुर भितर जी लोक एफेक्टेड अच्छा समस्त को पीवा जल एटलिस्ट दिंतु आ खाद्य जदि दे पारे रंधा खाद्य सेटा देले आमे खुशी हूँ। वर्तमान पर्यंत प्रशासनिक अधिकारी एठाको आसिलेनी कि आमर सदर एमएलए आसते से आसिक पानी और चूड़ा बांटे चूड़ा नहीं मोर बिस्कुट विथ बटल जल देती आउ अन्य कहारी माने देखा नहीं आती आसती आ। तबे आपण शुणुले समस्त प्रतिक्रिया स्थानीय लोक माने जहाँ कहते कि जो जलबंदीर समस्या रही तार मुख्य कारण दुईटी प्रथमे नदी रे नदी बंध करा जाऊ एवं यथा शीघ्र ड्रेन समस्या को तुरंत समाधान करा जाऊ एभली समस्यार समाधान कले भविष्य में हुए तो जलबंदी समस्या को लोक माने सामना न करिवे।